म बना दिस सोन सोन के भवन। हाँ, ये दतकी बड़ सोन रथे, तेकर बर तो अब्बड़ तमाशा होथे। नावा खिनवा लिही माता मन झुमका, है नी, तो ओकर मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। त गा, आन दिन अइसे मुंह ढांकही, गप गप ले, अइसे, है नी, अउ खिनवा लिही ते दिन अइसे करथे, एला देखही दई कही, पानी जाही त हलाथे जबरन के हाल ही कही। है कतका के आवा, आगी लगत कीरा परत बहिनी, त आगी लगत तेल ते कार पहिरत हे। कइसे? माता मन बड़ विचित्र हे, है नी? हमर गांव मन तुमन गुर्री गुर्री झन देखाव, हमर डहर कहत। अब इहां देखेच नइ हन। हव, नावा नावा पहिरे रहिथे दिन घेरी बेरी अइसे करही। कान में फंसा देथे लुगरा ले, दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकी बड़ सोन बर देखो, सोन के महल बन गे। पार्वती मैया गैस सिलेंडर फिटिंग पूरा। पार्वती देखिस सही, त इंचे थोरे रबो बेबा, है नी? इंचे खाबो पीबो, इंचे थोरे सुतबो गा। बेडरूम बना दे, बेडरूम बना दिस गा। पंखा चलत हे, से फट, से फट, अइसे वाला, सीलिंग वाला अलग, अउ गद्दा लगे, इसने थोरे ठटरंगा वाला, स्प्रिंग वाला, एक घांव कूदते त लस लस झूले वाला। भगवान घर के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुए ठन थोरे बेटा, अउ बेटी बेटा ही ते मन कहाँ रही? उकरो बर बना। शिवरात्रि बर आथे गा भूत परेत मन, ओ मन कते कते ओइसम झूलत रथे, उकरो बर हाल बना दे सुतही। देवता मन आथे तिकर बर आसन वाला बना, खुर्सी खुर्सी वाला। कइसे? नंदी बर तरी म कालम वाला बना दे, अउ सांप मन बर ऊपर में भिंभोरा बना दो, कहा मन बर। उधर खुसरे रही किहिस। त गा सब बर दू झन आदमी अउ सतखंडा महल बना दिस, अउ सोने सोन के भवन। विश्वकर्मा ल कथे, "ले अब जा बेटा," किहिस। पार्वती मैया दौड़े लग गे कहाँ? शंकर जी कर, "ए भोलेनाथ, ए भोलेनाथ," कथे, "काय?" "महल ह बन गे।" "त बन गे त हांड़ी तौली ले गौराम।" कइसे गोठियाथस ओ? नानचन छिटका कुरिया बनाथे, तेमे एक ठन नरिहर ल फोड़थे। त उद्घाटन नी करवा देस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "एकरे सेती मैं महल वहल मत बना के।" कइसे? अब महल बनाए हा तब उद्घाटन करवा कहत हा। अब दू चार पइसा बोल बम में चढ़े तहू सिराबे ते। त का करवाओं? कथे, "सत्यनारायण के कथा करवा दे।" अउ सत्यनारायण के कथा कही तब कहे लगे वीरभद्र, कथे, "काय महाराज?" कथे, "बाम्हन बने कथा पढ़थे रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम कर महाराज, इहां अलवा जलवा कथा नहीं पढ़ सके तोर सके, सब वेद पुराण के ते ज्ञाता। त एके झन पंडित हे, कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया, प्रकांड पंडित भैया। लंकापुरी में, लंकापुरी में निवास किए रामा, निवास किए रामा। कान्हा कन्हैया नंद लाला, ओ मुरली वाला, कैसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, कैसी बजाए बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, कैसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, कैसी बजाए बांसुरी, मुरलिया जादू भरी। बसुरिया जादू भरी, बसुरिया जादू भरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रकांड पंडित छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता हे महाराज। तोरे चेला हे, ओकर नाम हे रावण। त जा नेवता दे दे कथा पढ़े बर। वीरभद्र लंका पहुंचे लग गे। रावण बइठे हे, वीरभद्र ल देखिस नी, तब हाथ जोड़ लिस गा रावण, "आव, आव महाराज।" काबर? शंकर जी कन से ना, सती माता जल के राख होगे नी। हाँ, शंकर जी क्रोध में जटा ल पटके हे। हाँ, अउ जटा ल पटकिस तिहिंचे ले वो वीरभद्र प्रगट होय त शंकर जी के अंश तो हे का? कइसे? साधु मन के जटा ल प्रगट, मोरो ल होथे, फेर कहाँ भेजबे? अब अभी दक्ष नहीं हे, काकर मुड़ी ल काटही बिचारा। कइसे? हाँ, हमर गुरुजी रिहिस गा, है नी? अउ गुरुजी रिहिस तब वो इसने पहिली रामायण वामायण सब नहीं, सावन भर रामायण चलथे। त एक झन साधु आगे वो गांव में, अउ साधु ल पांव परिन, रामायण, हाँ, आव महाराज की टीका बोल दिस। हाँ, टीका बोलिस, दूसरा दिन कथे, "ले तुमन बोलो, मैं तबला बजात हूँ।" कि तबला बजा दिस। तीसरा दिन पेटी बजा गा दिस, सबो चीज में निपुण हो। अब वो 15 दिन रुक गे वो साधु, सब घरो घर भोजन बर नेवता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब घरो घर नेवता दे त साधु कथे, "अब बेटा ज्यादा दिन नहीं रुक सकंव, ले जात हंव।" कि तब हमर गुरु जी चरण ला पकड़ लिस, गुरु जी, है नी, कथा भागवत पढ़तेंव मैं, हाँ, आशीर्वाद दे देतेव, आप तो सब ज्ञानी हो, किहिस नी। तब वो साधु कथे, "पढ़बे बेटा?" कथे, "हव।" तो अपन दाढ़ी ल धरिस अउ परख ले, अउ धरे हे ओला, "एला राखे रबे, तोर साथ में जाबे ती।" अइसे किहिस अउ धरे हे वो बिचारा। अउ नंदिया तक गिस, अब सावन के महीना हे, आधा नंदिया तक गिस, "ले बेटा, अब ले जा, मैं चल दूं।" नंदिया ल नहाकत हे, ओहा ये वापस आइस, त नंदिया खान ल चढ़िस हे, त घुरवा रहय ऊपर, उही कर खोलिस, "का दिस हे बबा ह?" कहि, त ओमे दाढ़ी के बाल ल दे रहय। ओला देखिस अउ कथे, "हे भगवान, ये दाढ़ी में काय होही? एला दे हे बाबा ह, 15 दिन ले एला खवाएंव," कहिके वो घुरवा में फेंक दिस गा, बंग ले आगी धर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बंग ले आगी धर लिस, अब आगी धरिस नहीं, हाँ, ये घबरा गे, फेर दौड़िस, त वो नंदिया ल नहाकत रहय वो पार, दौड़त दौड़त गिस अउ डंडा सरन गिर गे, "गुरुजी, ते प्रसादी दे रहे, तेकर मैं अपमान कर पारेंव। ये दाढ़ी ल मैं का करहूं कहि फेंकेंव त आगी धर लिस। मैं कथा पढ़तेंव गुरुजी, मैं अपमान करे हंव आपके।" साधु कथे, "कथा पढ़बे रे?" उठाइस लात अउ मारिस भक ले, "ले जा, आज ले कथा पढ़बे," किहिस। कइसे? ते अइसे कथाकार रहिस हे वहा, तब बइठे अउ अनाउंस कर दे, "तुमन का कथा सुनहू तेला बोलो, मैं वंदना करत ले," कहि। हमन डर्रान, एक दिन केहेन, "ते कार उसने कथस गा? अउ एको ठन कथा ल ते नी जानत होबे, अउ उला का कही त काला कबे?" केहे लगे, "बेटा, वो गुरु का आशीर्वाद हे, इहां भर देथे वो," किहिस। "वो मारे हे ते आशीर्वाद हे मोर बर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली मिंजई भर कथा बोलन, कहाँ पहिली इसने टेंट माइक, बड़े बड़े गौंटिया मन घर जाए, त हमन ल गुरुजी ले गिस। हाँ, 2 साल अउ कथा कर डार रहिस हे। पहिली खरही ल फोरे, अउ मिंजई भर, अगहन भर कथा चले, अउ आखिरी दिन, हाँ, कोठार के दिन चढ़ौतरी करे, गाड़ी बइला म नानन धान ल। त हमन ल ले गे, ओ दारी में गोला बजात रहंव। एक झन ढोलक वाला, मैं रेंगत जान, एक झन बनिहार पेटी ढोलक ल कांवर में बोहे। अउ गुरुजी सन, "चलो रे, उहाँ कथा हे," कहिके ले गिस। पतोरा डेम होथे हमर डहर, पतोरा डेम, उही कर बगल में कोदोपाली गांव। अब हमर गांव 17-18 किलोमीटर हे गा, त रेंगत जात हन। गुरुजी सन, "चलो उहाँ कीर्तन हे, तुमन इकर रहा, मैं खुसरत हंव," किहिस अउ गौंटिया घर खुसरिस, है नी? आधा चौखड़ी खरही ल फोरे हे, अउ पैर डार रहय, अउ चौखड़ी खरही फूटे रहय आधा। गौंटिया बइठे हे, 12 बजे के बेरा हे गा, किहिस नी, कोन जनी वो गौंटिया के दिमाग में का होइस ते, "तोर भगवान वगवान ल धर अउ भाग।" हमर मारे हम मरत हन, बड़ भारी वह भगवान ल धर के आय। "तोर भगवान ल धर अउ भाग चल," अइसे कहि दिस गा। गुरुजी कथे, "अइसन नी कहाय, हव, तोला नी करवाना हे त मत करवा गौंटिया, अउ 2 साल ले मोर जजमान अस, तब करवा डारे हे त आ गेंव रे भई। हव, इही महीना म करवाथस अगहन में," कहिके आ गेंव। मैं केहेंव ना जी, हमर मारे हम मरत हन, "चल तोर भगवान ल धर," अउ हमन बहिर में रहन ते कथन, "ए डोकरा काबर हमन ल नाने होही यार, उहाँ नी करवांव कहत तिहाँ जबरदस्ती, हमर लइका ही बुद्धि रहन, है नी?" चुप हो गे महात्मा, "ले, ले गौंटिया।" हाँ, अइसे किहिस अउ लहुटिस हे, "ले रे, वो गांव जाबो न," कहत हन, हमन कुटुर मुटुर होत हन ढोलक वाला संग। "ये का नाने होही यार, उहाँ गारी देत हे ते।" अइसे कहिके, "चलो दूसरा गांव जाबो," किहिन, वो गांव ल हमन निकले नी रहे हन, ओकर चौखड़ी खरही म आगी धर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "दौड़ो, दौड़ो," कथे, "काय?" "फलाना गौंटिया घर चौखड़ी खरही म आगी धर ले हे, पेरात के तोरे मारे मरत रहिते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी करवाना हे त हाथ जोड़ ले लेना, मिंजे मिंजे होन दे बबा, तहन करवाबो। अब ओकरे सेवा में त मिले, अतका त कहि सकथस। "तो तोर भगवान ल धर अउ भाग।" हमर मारे हम मरत हन कि ले लई फोर दिस भगवान। अगहन के महीना हे, लक्ष्मी कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये सत्य घटना हे, हमर आंखों देखे। त कभी भी भगवान का अपमान नी करना। भगत के अपमान करबे तेमे ज्यादा घुस जाथे। एक घांव भगवान के अपमान कर देबे नी, त भगवान नाराज नी हो, "ले रे, कहि दे, कहि दे।" अउ भगत के अपमान करे त अपन मान ल, है नी, अपमान ल नी, हाँ, नी समझे, लेकिन भगत के अपमान करबे नी, तेकर बर भगवान खड़े हो जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। त मन में भाव बना के राखव, चाहे कोई भी धर्म काम हो, अरे 10 रुपया नी देत हस ते 5 रुपया ल दे, ओतको नी सकत ते 1 रुपया ल दे, कहींच नी कर सकत ते कम से कम सेवा तो दे दे। हाँ, कई झन रांधे गढ़े बर आए भंडारा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहींच नहीं हे भगवान, अब चंदा मंदा त नी दे सकंव, है नी, लेकिन तोर सेवा करे बर आहूं, अउ नहीं त 10 झन ला मोर हाथ के भोजन तो मिलही। ये सब ले बड़े सेवा हे। एक घांव रसोइया मन बर ताली बजा दे। अभी भंडारा छुट्टी होही तहन सबो झन ला रोटी पोरसही बिचारी मन। कइसे? एक घांव गात्रे के ओकर भौजी मन बर ताली बजाव। काबर? ओमन चपका धर के आए हें। काली ये कहत रहिस, "जहूं न भौजी, तुंहरे मन के आयोजन हे भई, अउ गांव भर के काली भंडारा हे, त दया कर देते।" अब जाबो नहीं बाबू, हमर घर के चपका ल धर के जाबो न किहिस। मैं सुने हंव तेकरे सेती वहू मन आए हें बिचारी मन। सब ला भोजन कराना नानमुन बात हे गा। अउ धन्यवाद हे हमर गायत्री परिवार ला, वो तो एके दिन करवाहूं भंडारा कहत रहिस, आखिरी दिन, आज एक दिन, आज एक दिन करवाहूं, नहीं सकंव महाराज। अइसे कहिके, लेकिन भगवान कइसे दया, तीनों दिन भंडारा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 सिया राम राम। एला टांगहू का? पाछू डहर के मन। अब भंडारा के हम सट ले देखत हे। 12:30 हो हे रे, 1 घंटा अउ कहत हे। ताली बजाव दाई हो, भोजन अउ भजन, हे नी? भजन करो तहान फेर भोजन पहू, उहां फेर भजन चल। हाथ ऊपर जोरदार ताली बजा, मन आनंद हो जाय। हो यशोदा, जय हो। तेरा ललना, जय हो। बड़ा नटखट, जय हो। ताली, गदर वाला हे वो, सन्नी देओल। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। हो यशोदा, तेरा ललना, बड़ा नटखट, छबीला, टीका तोड़ आया, मटकी फोड़ आया, टीका तोड़ आया, मटकी। ए बक्सा डहर हे, तिकर छुट्टी हे का, इकर मन के? एमन अइसे करे, हमन ला कोन देखत हे, तेमे आके? हम, मोर से नहीं बाँचव तुम। त गा। हो यशोदा, तेरा ललना, बड़ा नटखट, छबीला, टीका तोड़ आया, मटकी फोड़ आया, टीका तोड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम राजा राम। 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 टीका तोड़ आया, मटकी फोड़ आया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कर पहुंच गे वीरभद्रा। प्रणाम। हाँ महाराज, आव, आव, आव प्रभु, आव। कइसे आत? बात अइसे हे, शंकर जी कर कथा पढ़े बर जाय बर हे, आप ल नेवता देत हंव। अइसे किहिस नी, तब कथे, का करवात हे शिव जी ह? अरे उद्घाटन, महल के उद्घाटन करवात हे ना। अइसे किहिस त रहा भई, मोर कपड़ा लत्ता बदलन दे। काबर? अल्ला लल्ला कहाय त करिया करिया पहिरे। अउ कथा भागवत में जाना हे, पिवरा के पहिरे के जरूरत। त रावण जइसने पानी गिरे तइसने छतरी ओढ़े जाय वो। तब तो ज्ञानी बने हे। संझा बिहनिया पूजा पाठ वाला, मंझनिया के बेरा झन लागो कर सब। रावण के समय रहिस हे, अउ जतका कांड ल करे नी, वो मंझनिया के जुवान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भधान होइस ओकर, त मंझनीच मंझना। कइसे? बिसरवा ल विवश कर दिस केकसी ह। मोला प्रेम चाहिए, पत्नी बना के लाने हस, त नारी धर्म हे नी, इच्छा ल पूरा करना तोर धर्म हे महाराज। बिसरवा कथे, देख केकसी, दिन में पति अउ पत्नी प्रेम करना निषेध हे, वो शास्त्र के विरुद्ध हे। नहीं, मोला शादी कार करे, ये तो राक्षसी नहीं दुखही, ये वेद पुराण ला का जाने। कइसे? ओकर समय हे पति अउ पत्नी के प्रेम के। अउ ते भाई, मैं पंडित हूँ, अतका बड़ प्रवक्ता हूँ, हे नी, कर्मकांडी हूँ, तेला मोला विवश कर देत हस। नहीं, नहीं, मोला विवाह करे हस, तब नारी के इच्छा पूर्ण करना तोर धर्म हे। विवश हो गे, त राह खोल के देखथंव, त वो समय में पशु मन के प्रेम के समय रहिस हे। हाँ, गधा योनि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, काम हा आदमी ल कहाँ ल कहाँ गिरा देथे। ओतका बड़ विश्रवा ऋषि हे, हे नी, ते नारी के इच्छा पूर्ण करे बर गधा के रूप धारण करिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बन गे गधी। अब उही मंझनिया के बेरा, हे नी, गर्भधान होहे केकसी गर्भ में, एकरे सेती, हाँ, ओकर मुड़ी में 10वां नंबर के मुड़ी गधा के मुड़ी। संझा बिहनिया बने काम करे, भगवान के पूजा पाठ, शिव जी के परम भगत हे। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजेउ बहु भांति। सुबह अउ शाम संध्या वंदन करे रावण, तब वेद के प्रवक्ता बने। मंझनिया के बेरा झन लागो ओकर संग, मंझनिया के बेरा लाले नहीं तो अला लाला पला लाला वाला रहिस। सीता के हरन करिस मंझनिया के जुवान। कइसे? हव, मारीच कर गीते मंझनिया के बेरा। कइसे? सुरूपनखा अइस ओकर करा त मंझनिया के बेरा, मंझनिया के बेरा ओकर दिमाग खराब रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका कांड करिस रावण नी, हाँ, मंझनी मंझना के बेरा ददा, ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय त रावण कहे लगे, कथा पढ़े ल जाना हे त कपड़ा ल बदले लागही महाराज। धोती बंगाली पहिरी अउ रावण, हाँ, पुष्पक यान में चले आथे, मन के डीजल, हाँ, मन के पेट्रोल, उही में चले, मन के स्टेयरिंग, चल रे कहे, चले सर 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 सर। दू सीटर कहे, दुए झन, गांव भर के बइठबो कहे, गांव भर के। रुक जा कहे, तूच कर रुक जाए। अब अभी चलही मन से, मोटरसाइकिल हे, साइकिल हे नहीं ढोले, ते बिहनिया ल उठबे अउ चल ना बाबा, तरिया जाना हे जल्दी कही। पैडिल नहीं मारबे, तोर ददा के नहीं लागत हे, वो नहीं ढोले हो। कइसे? पेट्रोल नहीं हे, एक्सीलेटर नहीं देबे त गाड़ी चलही? हम ओकर बर सब चीज के उपयोगिता चाहिए, लेकिन पुष्पक यान ह बइठ गे मतलब उड़ही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़त आत हे आकाश मार्ग में रावण अउ वीरभद्र पुष्पक यान में। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया, रावण चला आया। देखते ही महल को, देखते ही महल को अचंभा दिखाया, अचंभा दिखाया। देखते ही महल को, देखते ही महल को अचंभा दिखाया, अचंभा दिखाया। काबर माया में भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। काबर माया में भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। काबर माया में भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। काबर माया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। तोला का होगे रे, तोला का होगे ना। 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 काबर माया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। काबर माया मा भुलाए रे पगला, दीवाना तोला का होगे। काबर माया मा भुलाए जी पगला, दीवाना तोला का होगे। काबर माया मा भुलाए जी पगला, दीवाना तोला का होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण आकाश में आथे अउ सूर्य के प्रकाश परे हे नहीं, हाँ, त वो सोन ह चमकत हे। कच्चा सोना हे ना, अभी पहिरे होते हे पक्का सोना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन लंका, हाँ, वो सोन के महल बने हे, पार्वती बनाए हे ते ह, कच्चा सोना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब देखी चमकी सूर्य प्रकाश में नी, हाँ, रावण कथे वो चमकथे ते काय महल, अरे उही तो महल हे, ओकरे उद्घाटन करना हे। रावण के शटर चटक गे। लिब लाभ नहीं होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जोरदार बना हे शरीर ला। कइसे? हाँ, हाथ बना हे, रेंगबे तब अइसे अइसे करबे अइसे। ये दे, हे नी, एला बनाइस हे हाथ बिन कब्जा कपाट। लब ले मुंदाथे, बट ले उघर देथे, ये दे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा हो। अउ ईच मुंदाथे त नींद परथे। कइसे? दोनों को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नहीं त हम सुतेंगे, हमल बने बना दे। मछरी के नहीं रहेगा, अइसे पलक वलक नहीं रहा, वो देखतेच रथे अइसे। हव, मर जाही तभो देखतेच रही। ओला भूंज देबे तभो देखतेच रथे। सुकसी भूंज देबे तब। ते भूंजाथा तहू ल महूं भूंजहूं कही। आंखी देखतेच हमला बने बना दे अइसे पलक। हाँ, कहीं कचरा आय ल धरही, लब ले मुंदा जाय। इहीच में नींद हे दाई ददा हो। कइसे? हाँ, कतक सुंदर बनाइस भगवान हमन ला। एक नाक बना दे, नाक हे दे। हे नी? सट ले कहीं खाय धरबे, सट ले सूंघ देथे। हाँ, ठीक महकत हे, खा कही। ये पहिली सूंघही, ओकर बाद ये मुंह में जाही त स्वाद लिही, खट्टा हे, मीठा हे, खारा हे, ये सब ल बताही हो। कइसे? हाँ, अब मान लो एला घुचा देबे त, ये नाक ल चल माथा में लेग दे, चल ये करा। वो बस सही तहू ल खाही आदमी। अब फबे नहीं, एका लेग देबे त वहाँ गड़ूर जी सही हो जाएगा। हे नी, कतक सुंदर भगवान बनाए हे शरीर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व शरीर से बने हे तत्व से। ये तेला अतका मैला मत कराव, हे नी, त भगवान इहाँ आना बंद कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम गलत काम करबो त कहाँ भगवान के निवास होही? खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। कइसे? बोकरा बरस वरस करथे? बोकरा हा कथ न नहाय नहीं, वो लाइफबॉय धर के तरिया जाथे का? न नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला खाथे आदमी। मछरी कइसे? ते थूक देबे, लब ले लील दी। अउ नी पतियाबे त काली तरिया में जाबे, पेट निकाल कर लेबे। झन नहाबे जी, तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं हे। कइसे? हाँ, उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा, नायडू, बरहा। पहिली हर गांव म रहा, अब तो सेप्टिक बाथरूम हो गे, बहुत पन हो गे। नहीं गांव गांव तीरे म घूमत रहतिस ओ। कतका दूर ले रे मोहंदी के एरिया ह कही। ओला खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस, इही तो सब छुआ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात पात पूछे नहीं कोई, अउ हरि को भजे सो हरि का होई। कर्म ल बना के राखव, अउ कर्म जेकर बन गे, ओकरे पूजा हे ददा। अउ कर्म बिगड़ गे, त फेर कहाँ मतलब हे, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो कर्म ल बना के राखव। रावण देखिस ओ महल ल नी, कथे, "महाराज, अति सुंदर महल।" उतर गे, अउ उतर के देखिस महल के सोने सोन के महल। रावण के नजर ओमे गड़ गे। अरे, शिव जी एला का करही भाई महल ल? जेकर बइठही त रखिया जाही, ये तो राखे राख ले चुप रहिया हे, हे नी? अउ गांजा ल पीही त ये छत धुंगिया जाही किहिस। ये सही आंकड़ा लगाथे रावण, सोन के कीमत नहीं हे शंकर जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कइसे? शिव जी ल कोनो कीमती जेवरात के जरूरत हे? पानी रुको दे, कहींच नहीं हे, त एक लोटा जल समस्या खल, भोले खल खल ले धोले शिव जी ला। त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरक परत ले रेंगाथे। ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, सबला नारा लगाना हे। मैं कहूँ ये हो, तुमन कहू काय हो, भोले बाबा के जय हो, जोरदार, हाथ ऊपर करके जोरदार। ये हो, बोल ना। ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो। जोरदार बोलना हे। ये हो, भोले बाबा की, ये हो, ये दई वो। अब दई घलोक चिल्लाबे त तो ददा अच्छा कइसे करही? नारा लगात रथे लइका मन, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे। कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा शंकर जी। ओकर असन पुरुषे नहीं हे ददा, तब माता पसंद करे हे ओला, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर असन पुरुषे नहीं हे ना, अति सुंदर शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लबला, त सती माता ल देखे रहा रावण ह, पार्वती मैया के दर्शन नी करे। त गा पार्वती मैया 16 सिंगार करे हे अउ पूजा पाठ के सामान धर के पहुंचे लग गे उहां गा। त गा मोला निक लागे मैया लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया हा तो। लाली लाली चुनरी हा तो, लाली लाली बिंदिया हा तो। लाली लाली चुनरी हा तो, लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया हा तो। लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे सुंदर जजमानी में पहुंचे लगे माता पार्वती। अब पार्वती ल देखिस नहीं रावण, कथे अति सुंदरी हे, हे नी? हाँ, बैठो, बैठो। अब गांठ जोड़ दिस शिव जी सन में, वो तो बघवा खर्री ददा। कइसे? अइसे गांठ पारे ल धरे त नहीं पराय। कइसे करबे? अइसे लपेट के कोचक देन कहीं में किहिस। कोचक दिस, बघवा खर्री ल पहिरे। कइसे? अब पार्वती बैठी त अति सुंदरी। जतका जुवार ले रावण गे हे कथा पढ़े बर ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका जुवार ले, हाँ, ओतका जुवार ले देखे लगे कोन ल? महल ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आओ, जल्दी करो। हाँ, हिमालय बोल। हाँ, ग्राम माहूद आमे, पोस्ट भरदा कला, जिला बालोद। हाँ, 16 अउ 17 फरवरी के रामायण के कार्यक्रम हे। हाँ, माहूद में। हाँ, अपन ल जाना हे, निमंत्रण हे, 16 फरवरी अउ 17 फरवरी को डोमन भार्गव की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। श्रीमती टेमिन देवांगन पंच मोहंदी पाट से 501 रुपया अर्पण किए हे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। स्वर्गीय श्री छबील कुमार साहू के स्मृति में मोहंदी पाट द्वारा 500 अर्पण किए हे। बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। जागृति ठाकुर भरदकला से 100 रुपया, अनुराम ठाकुर भरदकला से 10 रुपया, ओम ठाकुर भरदकला से 10 रुपया, धरना ठाकुर भरदकला से 10 रुपया, तन्मय ठाकुर भरदकला से 10 रुपया, नुपुर ठाकुर भरदकला से 10 रुपया, अजयंती ठाकुर भरदकला से 10 रुपया, सभी की तरफ से 160 रुपया अर्पण होय। बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। टीकाराम देवांगन सह परिवार की ओर से मोहंदी पाट से 111 रुपया अर्पण होय। बोल उनकी जीवन भक्ति की जय। हाँ, कुणाल और यथार्थ टांडेकर, आप हैं बेमेतरा से, आपके द्वारा गुरुदेव चरण में द्रव्य दान अर्पण किए गए हैं। स्वर्गीय प्रेमलाल यादव, शोकेन यादव, यश यादव, पूरे यादव परिवार की तरफ से 101 रुपया द्रव्य दान अर्पण किए गए हैं। बोलो गुरुदेव भगवान की जय। गीतार्थ देवांगन, आप हैं विनायकपुर से, आपके द्वारा भी गुरुदेव चरण में द्रव्य दान अर्पण किए गए हैं। चंद्रभूषण साहू, चंद्रिका साहू, गोमती उर्वशी साहू, लव कुश साहू, आपके द्वारा भी गुरुदेव चरण में 111 रुपये का द्रव्य दान अर्पण किया गया है। बोलो उसकी जीवन भक्ति की जय। श्री राम जी के चरणों में सादर समर्पण। गोनिधि देवांगन, चैतन्य देवांगन, आपके द्वारा गुरुदेव चरण में 101 रुपये का द्रव्य दान अर्पण किया गया है। बोलो दुर्गे मैया की जय। हीरू देवांगन देरऊ तराई से गुप्त दान 50 रुपया हुए हे। राहुल सिन्हा गब्दी से 101 रुपया अर्पण हुए हे। बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर माता पार्वती आगे अउ गांठ जोड़ दिस, रावण बइठार दिस। जतका जुवार ले रावण गे हे नहीं, ततका जुवार ले वो महल ल देखे अउ जजमानी ल देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर ये महल लंका चले जाय, त लंका शोभायमान हो जाय। कइसे? अब ये जजमानी चले जाय, त लंका म आनंद आ जाय। देख, वो कथा पढ़े ल गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा ल वहाँ चीचा म सुने रहिस, हे नी? चीचा में जब नारियल दे ल गे रहिस हे, त हमर गात्रे जी गुरुजी ह, ऊंचे सुनिस त वही कथा ल एको दिन बोल देते गुरुजी। अइसे, हे नी? हाँ, आज वही कथा रखे हन। हाँ, जजमाने मन के फरमाइश कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा शुरू कर दिस गा, वो तो बिना देखे बोले जी रावण ह, अइसे खोले खुलाए के जरूरत नहीं। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। अब देखत हे कहाँ? वो घर ला। पार्वती कथे, अंते ल देखथे, अंते पढ़थे, दई कहात। वो तो प्रवक्ता ए, त गा। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि, स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। अब कथा शुरू हो गे, शिव जी चढ़ात जात, ओकर कर का कमी? शंकर जी कर कहीं नहीं हे, के सही दिखथे, लेकिन सब ला देने वाला वही हे। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हाँ, एक निवेदन हे माता मन से, अभी आत हो ते मन हा, उही कर बइठ जाव, जगह नहीं आय बर, आरती होही ततका जुवार पूजा ल कर डारव। काबर आए जाए के जगह नहीं, निवेदन हे दाई हो। हाँ, पीछे में आत हो ते मन पूजा करे बर मनाही नहीं हे, लेकिन अभी बइठ जाव, काबर जगह आए जाए बर मुश्किल हे, हे नी? आरती होही ततका जुवार अपन चावल फूल अर्पण कर सकत हव इहाँ। अभी कथा सुनाव, प्रेम से बोल दुर्गा मैया। ओकर दरबार में आगे, मतलब पूजा स्वीकार होगे जी। कइसे? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, ले, बइठ जा, आगे हते, अउ कहाँ जाबे ओकर? अब इधर बइठ कन हो कर आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कथा पढ़े के शुरू कर दी। हाँ, चावल फूल धरा दी शंकर जी अउ पार्वती ला। एती ल देख ना, ओला देखथो। ओला जात ले देखही उहाँ ले। माता मन के आदत खराब आदत हे। अब गाँवे के बहू बेटी होही का? वो भात रांधे बर जात हमार। ओला जंजाल हे बिचारी लई, 1 बज गे दई, आधा घंटा में चुराना हे कही। हे नी? जाते जाओ, खाते खाओ वाला तो हे हमार। ये मन पहुंच जाथे मंडली वाला मन, झांग चिंग चपक कही। चल गा जल्दी अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब कइसे करबे? अब ओकरेच मन बर तो आए हन। हाँ, कबर सबर खाए को कनी अउ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा म ध्यान दे करो दाई हो, अवइया जवइया सब आते रही, त माता मन निटोर के देखथे। अउ जादा होही दूसरा ल पूछी, काकर घर के हे? तो काकरो घर के हो, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दीवान जी प्रवचन होत रहय, गइस ने प्रवचन, हे नी? अउ ओ दारी जेल मंत्री रिहिस, हमन यज्ञ चलत रहय, त पेटी बजात रहन, अउ दीवान महात्मा पवन दीवान जी, ओला बलई, जेल मंत्री ओला भोपाल जाना रहय। अब वो आइस, आइस तहन उठ गेन हमन, अउ उठेन तहन मोला कथे, "मोर में पेटी नी बजास रे," अइसे किहिस गा। मोला एके झन ठाए ठेंगरवा छोड़ देथव किहिस। अब ले गुरुजी कहि का, मैं नी जानत रहंव। अब बइठ गेंव पेटी में, वो चिल्लाय ते रीढ़ नी पूरे। ओला पेटी के जरूरते नहीं हे, काला बजाबे ते? आधार थोरे बजाबे, नी पूरत त। वो तो पेटी ल जादा चिल्लाय गा। अइसे रिहिस दीवान जी, एके झन काफी हे। वो पेटी ल छोड़े, पाँव परे उठे, बजा न रे कथे, वो रीढ़े नहीं हे गा, काला बजाहूं के। अउ आघू में बइठे सुनत हन, अब ओ दारी नावा नावा वो टेस्की गाड़ी निकले रहिस गा, कमांडर वाला। अउ रोड तीर, अइसने रोड तीर, अउ कथा बोलत हे, जहां घंटियों का सरगम है, वहां वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हंसती कविता कल्याणी। तो कण कण आतुर हो जाता है, जिनके लेने पावन नाम, अखिल विश्व के शांति प्रदायक, राजीव लोचन तुम्हें प्रणाम। अइसे कहिके पाँव परत हे, सब झन सुनइया मन टेस्की ल देखत, वहा टेस्की, वहा दे, वहा दे। सबो झन उधा ल देखत रहय, बट ले आँखी ल खोलिस, सब झन के ध्यान वो टेस्की ऊपर रहय। वो महात्मा उठ गे अउ उठ के रेंग गे। हाँ, अउ टेस्की ल देख के एती, "महाराज कहाँ हे?" कथे, "ओ तो रेंगत हे।" गांव भर के मन डंडा सरन सुतिन ओकर कर गुरुजी, कथे, "देख भइया, मोला भोपाल जाय बर हे गा, हे नी? अउ तुमन बोले त एको घंटा बर आ गे हों, त तुमन टेस्की ल देखत हो, तेकर ले वो टेस्की ल इकर नानो, उही कथा सुनाही," किहिस। गांव भर के मन डंडा सरन पाँव परिन, अइसन नी करन महाराज, हे नी? कथा होथे ते तुंहरे बर हे का? अउ हमन अंते चीज में ध्यान लगाबो त कइसे बनही? तब ओला देखत। तुमन पहिरे हो तइसने वहू पहिरे हे बिचारी, ओकर में अउ कहीं दूसरा वाला हे? तुमन लुगरा, ये भगवान कथे, अउ काय देखत तो हो, अउ काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान ल कथा म राखव, निटोर के देखथे कई झन तो अइसे ऊपर नीचे ले अइसे देखे। आदत रथे तब कइसे करबे? ध्यान कथा म राखव, निवेदन हे, काबर अब एक जुआर अउ बाँचे हे, एक जुआरे तो पुरइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जजमानिन ल देखे तब कहा, "ये जजमानिन अगर लंका चले जाय, त लंका शोभायमान हो जाय।" कथा शुरू कर दीस गा, चावल फूल धरइस अउ कइसे? लीलावती, कलावती, भगवान के आराधना, प्रथम अध्याय प्रारंभ। कथा सुनात हे रावण। लीलावती, कलावती, भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। पू, ठिनिन, ठिनिन, चावल फूल समर्पयामि, फेर चावल फूल धरा दिस रावण ह। कइसे? हाँ, एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, राजा सुद्धि समझ के प्रसाद ल नी खइस, ओकर 100 झन टूरा मर गे। पार्वती सुनत, "काकर टूरा मर गे?" कथे, "दई कहा।" कइसे? एक घांव अउ बता महाराज किहिस, त रावण कहे लगे, ध्यान लगा कथा सुनो, घेरी बेरी उहीच उहीच ल नहीं बतावंव किहिस। कइसे? एक यादव थे, यादव को लोग कथा करवा रहे थे, वहां राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, है नी? राजा सुद्धी समझ के प्रसाद ला नी खाइस, राजा के 100 झन टूरा मर गे। हाँ, राजा ल बड़ा दुख होइस, वो पंडित देवता के आराधना करिस। पंडित देवता कथे, तोला सत्यनारायण के कथा करवाए लागही। राजा कथा करवाइस, प्रसाद ल खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, ले अब आरती कराव किहिस। त गा शिव जी अउ पार्वती ल आरती धरा खड़े करवा दिस, आरती शुरू होगे ददा। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओए, हाँ, है नी? चलो, चलो, आरती कराओ। हाँ। सुंदर समापन होगे। ओकर बाद ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, वो आखिरी समय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, चावल फूल पकड़ाओ। शिव जी कथे, देख रावण, मोर घर कथा पढ़े ला आहे जी, एक लोटा पानी रुकोथे तेला एक से एक वरदान दे देथंव। त तें त मोर घर कथा सुने बोले बर आए, का चाहिए तेला बोल किहिस। पार्वती के मन खटक गे, हई, 5001 रुपया नहीं दे देतिस दई, त का चाहिए कथा से, का मांगही का? सही महाराज, मैं मांगहूं तेला दे देबे कहाथे रावण। ओला त अवसर मिल गे। कथे, हव, जेला मांगबे तेला दे दूं। बोल, का चाहिए? त फेर दे, नटबे त नहीं? अरे नी नटंव जी, लबरा समझे हस रे। कइसे? का चाहिए बोल? कथे, देख महाराज, मैं कथा पढ़े ला आएंव तोर घर। कइसे? अब ब्राह्मण दक्षिणा में ए महल ला मोला दे दे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा में महल ला दे दे। शिव जी कथे, ये ले धर। पार्वती कथे, हत तोरे अजरहा बावन किहिस। जेकर उद्घाटन में आए तेला मांगथे दई, अउ यहू देवइया ह। उसने बाम्हन ल कते बलाही गा। अब आवास म काम निकलत हे अभी सरकारी, अउ मिला जुला के ओला बने बना डारे हे। अउ पंडित देवता ल कथा पढ़े ल बलाए, अउ पंडित देवता कही, अउ ब्राह्मण दक्षिणा में महल ल दे दे कही त देबे? कपाट बेड़ी ल देव रे, बाम्हन ल गड़ियाव। कइसे? पुरोहित, एक दूसरा के हित करे बर ते पुरोहित बने हस, ओकरे घाटा करबे त कहाँ पुरोहित बने हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं ददा। एक झन उसने ब्राह्मण रहय गा, अउ ब्राह्मण के धर्म हे भिक्षा मांगना। पांच घर ल मांग, छठवां घर नहीं जाना हे। कइसे? सुदामा चरित्र सुने हो नहीं? सुदामा अइसे कर्मकांडी ब्राह्मण हे, अतका गरीबी, एक जगह धोती सिला रहा हे नी, चिरा रहा त, हाँ, सिले के जगह च नहीं रहा, अइसे सिले के जगह च नहीं हो, काला सिलबे ओला। ये अइसे गरीबी। अउ पांच घर जाय, छठवां घर नहीं जाय ददा, भले लइका मन लांघत सुत जाय। कइसे? अउ आजकल के मंगइया मन ला पांच घर कथस, 10 गांव मांग दिही, तब ले झोला नहीं भरत। एक झन बाम्हन अउ बाम्हनिन दुए झन रहय, अउ मांगे ल चल दिस तिहार के दिन जी, त तिहार के दिन रोटी पीठा रांधत रहय। एक घर बरा रांधत रहय चना ले। पहिली तिहार बिहार बर गली म रेंगते नी, त सुगंध मिले रोटी के। तिहार के माहौल अलग रहय। चना ले करे बरा ए बइहा, सोहारी जी, अइरसा ए जी, अउ कोनो देख डारे गली म, "आ न बाबू, आ, आ, दू ठन रोटी खा लेबे तहन जाबे।" ये प्रेम हे गांव के। अउ अब तिहार असन लागथे, वो तो गली म रेंगबे त रोटी के सुगंध थोरे मिलथे, त कइसे? वो तो बॉयलर भुंजात रथे। वो गली म झन निकल तिहार बिहार के बने आदमी, वो मंदहा दरुहा मन रेंगही त बने लागही। अउ सुगंध सूंघथे, वो मंदहा जाथे, "भौजी, तुम्हर घर भूंजत हो का या?" कही। "अउ तोरे बर भूंजत हे या जरहा।" ये सब हमन अपन परंपरा ल बिगाड़ डारेन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते देवारी, कते होली ए, कते हरेली ए, का परब ए तेल जानन नहीं, केवल हमला मंद अउ मांस से मतलब हे। एकरे सेती बिगड़त जात हन हमन। तिहार ह तिहार असन लागथे, जादा होय ते झगरा च लड़ाई। हर तिहार बर मीटिंग हर गांव मन। कइसे हो गे? वो हरेली के दिन तो ओला चपक दे रिहिस गा टूरा ला। वो बन गे त बन गे भइया, हमन गेन त छोड़ाए हन का। जादा होही त कई झन मन कोनो चीज नी मिले नहीं झगरा करे बर, त अपन घर वाली ठेंसथे। कइसे बोलथस मोला, अइसे समझथस, अइसे कहि भगा भग दे दिही मुड़ कान के फूटत ले। ओकर सगा मन के मीटिंग हे, कहाँ जात हो जी? अरे तिहार बिहार के लफड़ा हे रे भइया, वो बहुत छोकरी ल मार दे हे कथे गा, वो लेड़ब्बा ह। कते दहा ले पी कइसे? तिहार बिहार के उसने होतिस। जे दिन हमन शांतिपूर्वक जीवन बिताबो कहिके परंपरा तिहार मानत हन, तिही दिन झंझट हे, त लक्ष्मी रही का कथे? कइसे? अउ रात दिन पूजा करत हन, अगहन उपास हन, अइसे अइसे पाँव बनाए रथन, इच खोली म जाबे दई, ए डहर झन जाबे, काबर एती चेपटी सीसी हावे। वो तो दुनिया भर के माता हे, सब ला तो उही दे हे, कते खोली म नइ जाही तेला बता मोला। कइसे? तोर सेपरेट खोली का उहाँ चेपटी राखे के? तमाशा करत हस। सब ह तो ओकरे ददा। ते दे हस तब पाए हन दाई। हे नी? मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। त ये भाव से पूजा करव तब ठीक हे, त नहीं, अइसे चिन्हा बनाए रथे। इच खोली म जाबे, ए डहर झन जाबे बाबा, गड़बड़ हे ए डहर, ए डहर बैलड़ तो आहे कहे। अइसन नहीं, कम से कम भाव ल अच्छा बना करन, हे नी? हमरे म गलती रे भाई, हमी मन वो चीज ला, हे नी? अइसन नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।